चलनी के चालल भाभी सुप के फटकारल हो। कैसे कैसे अइलुए भाभी मोर भैया के पसंद हो। कैसे कैसे अइलुए भाभी लवनी में लकमी क्रीमवा लगवनी लिपस्टिक हो। वैसे वैसे अइनिए ननद तारा भैया के पसंद हो। वैसे वैसे अइनिए ननद चलनी के चालल भाभी सुप के फटकारल हो। आ कैसे कैसे अइलुए भाभी मोरा भैया के पसंद हो। कैसे कैसे अइलुए भाभी पेन्हनी में जींस टॉप झरनी ही पिया हो। आ वैसे वैसे अइनिए ननद तोरा भैया के पसंद हो। वैसे वैसे अइनिए ननद। चैनल पे नया बानी तो